नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। भला सिपाहिया डोगरेआ, ओ रोसलिया, रोसलिया तारा, तेरा बड़ा मंदा लगदा, मंदा लगदा। ओ रोसलिया, रोसलिया तारा, तेरा बड़ा मंदा लगदा। बिल्कुल, गल्ल करां जे अज्जै दे शब्द दी, ते शब्द जेह्ड़ा ऐ, ओह् ऐ मंदा लग्गना। क्योंकि गीत बी एह्दे उप्पर बने दा हा, ते में सोचेआ की निं कार्यक्रम दी जेह्ड़ी शुरुआत ऐ, ओह् गीत थमां गै करां, ते तुसें गी फिर थोह्ड़ा आइडिया बी होई जा भला अज्ज दा जेह्ड़ा शब्द ऐ, प्रियंका होरें केह् लेआंदे दा ऐ। ते दिक्खो, गल्ल करां शब्दा दी, ते अज्जै दा शब्द ऐ मंदा लग्गना। अक्सर अस घरै बारै जिसलै गल्लां करने होन्ने, खासतौर पर ग्राएं पिंडें च, ते अक्सर रोज हर शब्द दा तारुफ पैह्लें में ग्राएं पिंडें कन्नै तां जोड़नी होन्नी, क्योंकि ग्रां पिंडें च अज्ज तक्कर जेह्ड़े डोगरी दे किश शब्द न, डोगरी दी केह्ड़ी व्याख्या न, किश खुआन न, ओह् अज्ज तक्कर खत्म निं होए न। तुस जेह्ड़े मर्जी ग्रां चली जाओ, तुसें गी डुग्गरपन जेह्ड़ा हून ग्राएं च दिक्खने गी जरूर थ्होग। ते ऐसे च गल्ल करां अज्जै दे शब्द दी, मंदा लग्गना, मतलब कुसै दा कुसै गी मंदा लग्गा दा, कुसै दा चेता आवा करदा। जेह्ड़े परदेसै जाइयै बैठे दे न, अपने घरै थमां दूर बैठे दे न, उ'नेंगी अक्सर अपने घरै दा मंदा जरूर लगदा ऐ, मतलब घरा दी चेता जेह्ड़ा ऐ ओह् जरूर आंदी ऐ। ते अक्सर जिसलै घरा दा चेता आंदा, कुतै जे में बच्चें दी गल्ल करां, कुतै माड़ी हारी कोई सट्ट लग्गी ऐ ते हाय मम्मी जरूर निकलदा, मतलब मां दा मंदा जरूर लगदा, मां दा चेता जरूर आंदा। ते मां दा ते बच्चे दा इक ऐसा सर्वस्व इक रिश्ता ऐ जेह्ड़ा तुस दुनिया दे किसे बी कोने चली जाओ, तुसें गी अपनी मां जेह्ड़ी ऐ ओह् नेईं भुलदी। ते मां दे थमां तुसें गी मंदा जेह्ड़ा ओह् जरूर लगदा रौंह्दा। मां दी गल्ल करी लैओ, दादी दी गल्ल करी लैओ, बुआ दी गल्ल करी लैओ, भैन दी गल्ल करी लैओ, इक ऐसा रिश्ता ऐ, क्योंकि सानूं साढ़ी मां, साढ़ी भैन, साढ़ी बुआ होई गेई, साढ़ी दादी होई गेई, साढ़ी ताइयां होई गेइयां, चाची होई गेइयां, इं'दे कोला इन्ना प्यार, इन्ना प्रेम, इन्ना स्नेह थ्होंदा कि अस चाहियै बी इ'नेंगी भुलाई जेह्ड़ा ऐ ओह् नेईं सकदे। ते ऐसे गै अज्ज दे इस शब्द दा ऑपरेशन करने दी कोशट में बी कीती ऐ कि मंदा लग्गना मतलब कुसै दी चेता आनी, कुसै दा बी तुसें ख्याल आवा दा, तुस दूर परदेसै बैठे दे, घरै थमां बाह्र नौकरी करन गेदे ते घर आह्लें दा चेता आवा करदा, जां फ्ही गल्ल करचो कि दूर बाह्रले मुल्क बैठे दे, उ'नेंगी अपने परदेस इंडिया दा चेता आंदा। ते इस्सै चाल्ली कन्नै हर कोई मनु जेह्ड़ा ऐ कुसै ना कुसै गी चेता जरूर करदा। ते एह्दे उप्पर गीत बी बनी गेआ कि भला सिपाहिया डोगरिया, तेरा बड़ा मंदा लगदा। ते बस कार्यक्रम दी शुरुआत च गै में सनाई ओड़ेआ कि शब्द बी इ'यो ऐ। फिलहाल मिगी तुस इजाजत देओ, अज्जै दा शब्द किस चाल्ली दा लग्गेआ जरूर कमेंट करियै दस्सेओ। ते में तुं'दे कोला इजाजत चांह्, कल परतियै 8:30 बजे मलाटी करगी लेइयै ऑपरेशन डोगरी शब्द दा। जय डुग्गर, जय मां बोली।